नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। सप्तमोऽध्याय। ब्रह्मा उवाच शृण नारद मुनिवर भविष्यलीला अवतार अशेष जनकर हिते शृण कहिबा तो अग्रते पद्मकल्पर अन्ते हरि शुकर रूपे अवतरी से सर्वयज्ञमय गात्रे धरणी उद्धरिबा अर्थे आदि असुर अवतार प्रचंड हिरण्याक्ष वीर ताहाकु महार्णव जळे दन्ते विदारिले पाताळे वज्रे जे सने वज्रधर हेळे विदारे महीधर से पुणी रुचि ऋषि घरे जन्मिले आकुति उदरे से यज्ञ रूप नर हरि दक्षिणा गर्भे बीजे करी सर्वदेवंकु जात कले त्रैलोक्य भय निबारिले मनुजे ब्रह्मार नंदन हर से देले हरि नाम कर्दम ऋषि गृहे पूर्वे जन्मिले देवहूति गर्भे तांक संगते नव नारी जन्मिले दिव्य रूप धरी से जन्मे जननीर दुख देखि सदय पद्ममुख आत्मार गति माता आगे कहिले तत्व अनुरागे से तत्वे आत्मा गुण दोष से देवहूति कले नाश ताहांकु मायारु धरी कपिल रूपे तप करी अत्रिर तप देखि दोषे तत्क्षणे मिली तार पासे बोइले तते देली बर होइबी तोहर कुमार दत्त वचने दत्त नाम सुंदरे समनो हे काम धरणी पर्यटन कले अनेक तप आचरिले हैहेय जदु आदि राजा जार चरणे करी पूजा जोग समाधि संपादिले जन्म मरणु निस्तरिले सृष्टि सृजने मन करी आदे मु तप जे आचरी तपर बळे भगवान जात होइले चतुसन जे जोग पूर्व काले थिला कल्प प्रलये नाश हेला ताहा उधरी जोग बळे धर्म रखिले मही तळे दक्ष कुमारी गर्भे हरि धर्मर बीजे अवतरी से दक्ष कन्या मूर्ति नाम सर्व सुंदर अनुपम तार उदरु पूर्व कल्पे जन्मिले नारायण रूपे नर स्वरूप नर नाम सर्व सुंदर पुण्य धाम निश्चल तप जोग ध्याने बसिले बदरिकाश्रमे अति दुस्सह तप घोरे इंद्र कंपिला स्वर्गपुरे तत्क्षणे अप्सरा गणे मिलिले बदरिका बने दिव्य सुबेशे नाना रंगे आसी मिलिले तप भंगे डोळे उर्वशी रूप देखिला जे होइले अधोमुखी कोपनयने मुनि जन कामंकु करन्ति दहन कोपकु न पारन्ति दहि कोप प्रवेश जहि नाही काहू करिबे तपनाश बाहुडी होइले निराश उत्तान पाद राजा कोळे ध्रुव बालक रस भोळे बसिब बोली विचारिला माता सपत्नी झिंगासिला से निज जननी वचने अरण्ये गला दुख मने अति कठोर तप कला ताकु जे ध्रुव पद देला मुनिये ऊर्ध्वे तळे थाई ध्रुव तपस्या फल चाहि स्तुति करन्ति तार तपे जननी देखिता समीपे बेण जे सत्य जुगे राजा अधर्मे पाळे जन प्रजा
हरिंकी न स्थापन्ते भले ब्राह्मणी सापे नाश कले। राजा मारणे अराजके प्रजा दुःखित अतिरेके। ता देखि द्विजे स्तुति करी तत्क्षणे पृथुरूप धरी। हरि जन्मिले राजकुले भूमि की दोही बाहुबले। प्रजाଙ୍କୁ ଶସ୍ୟ ବୀଜ ଦେଲେ ଅନ୍ନ ସଙ୍କଟୁ ଉଦ୍ଧାରିଲେ। ନାଭିର ବୀଜେ ସେ ଋଷଭ ସୁଦେବୀ ଉଦରେ ସମ୍ଭବ। କପଟେ ଜଡ଼ ରୂପ ଧରି ସକଳ ଯୋଗ ସାଧ୍ୟ କରି। ପରମହଂସ ମୁନି ଗଣେ ନମନ୍ତି ଯାହାର ଚରଣେ। ସେ ସ୍ୱଚ୍ଛ ଶାନ୍ତ ଅନୁଗତ ଅଶେଷ ସଙ୍ଗରୁ ବିମୁକ୍ତ। ପୁଣି ମୋହର ଯଜ୍ଞ କାଳେ ମନ୍ତ୍ରେ ଉପୁଜିଲା ଅନଳେ। ନର ଶରୀର ଅଶ୍ୱଶିର ସୁବର୍ଣ୍ଣ ବର୍ଣ୍ଣ ଜଟା ଭାର। ସକଳ ବେଦ ଯଜ୍ଞମୟ ଅଖିଳ ଆତ୍ମା ନିଜ ଦେହ। ତାର ନିଶ୍ୱାସୁ ବେଦ ତିନି ଜନ୍ମିଲେ କର୍ମକାଣ୍ଡ ଘେନି। ଯୁଗାନ୍ତ କାଳେ ମହାଜଳେ ରାଜାର ତର୍ପଣର କାଳେ। ରାଜା ତାରଣେ ଦଇତାରି ମିଳିଲେ ମତ୍ସ୍ୟ ରୂପ ଧରି। ଯୁଗ ବିପ୍ଳବେ ଦେବରାଶି ଥିଲା ଯେ ମହାଜଳେ ପଶି। ସେ ବେଦ ସଲିଳୁ ଧରି ମନକୁ ଦେଲେ ନର ହରି। ବାସବ ସମ୍ପଦ ଉଦ୍ଧାରେ କ୍ଷୀର ସମୁଦ୍ର ମନ୍ଥିବାରେ। ମିଳି ସକଳ ଦେବାସୁର ସମୁଦ୍ରେ ସ୍ଥାପିଲେ ମନ୍ଦର। ଅଗାଧ ଜଳେ ମଧୁହାରି ମିଳିଲେ କୁର୍ମ ରୂପ ଧରି। ପୃଷ୍ଠେ ବହିଲେ ଗିରିଭର ମନ୍ଥନ କଲେ ଦେବାସୁର। ଗିରି ଘର୍ଷଣ କଣ୍ଡୁ ସୁଖେ ନିଦ୍ରା ନୟନ ଅଧୋମୁଖେ। ଦେବଙ୍କ ଭୟ ନାଶିବାରେ ସେ ନରସିଂହ ରୂପ ଧରେ। ଭ୍ରମାଇ ଭ୍ରୁକୁଟି କୁଟିଳ ଦନ୍ତ ଶ୍ରୀମୁଖ ବିକରାଳ। ଗଦା ବୁଲାଇ ଅତି ବେଗେ ଦୈତ୍ୟ ମିଳିଲା ଆସି ଆଗେ। ତତ୍କ୍ଷଣେ ଉରୁ ମଧ୍ୟେ ଧରି ନଖାଗ୍ରେ ହିରଣ୍ୟ ବିଦାରି। ମହାଦୈତ୍ୟକୁ ସଂହାରିଲେ ସଂସାର ସଙ୍କଟୁ ତାରିଲେ। ଅଗାଧ ସରୋବର ମଧ୍ୟେ କୁମ୍ଭୀର ଗଜରାଜ ପାଦେ। ଧଇଲା ଅତି ଦୃଢ଼ ବଳେ ହସ୍ତିର ଚରଣ ନିଶ୍ଚଳେ। ଚଳି ନ ପାରି ଯୂଥପତି ଆରତେ ସୁମରେ ଶ୍ରୀପତି। ହସ୍ତେ କମଳ ଉଚ୍ଚେ ତୋଳି ନୟନୁ ଅଶ୍ରୁ ଜଳ ଗଳି। ଆଦି ପୁରୁଷ ଲୋକନାଥ ତୀର୍ଥ ପବିତ୍ର ତୋ ଚରିତ। ଶ୍ରବଣ ମଙ୍ଗଳ ତୋ ନାମ ପୁଣ୍ୟ ପୁରୁଷ ଗୁଣ ଧାମ। ସେ ହରି ସ୍ତୁତି ଶୁଣି କର୍ଣ୍ଣେ ଗଜ ବିକଳ ଯୋଗ ଧ୍ୟାନେ। ମରଣ କାଳେ ସୁମରିଲା ବିଷ୍ଣୁର ସମାଧି ଭାଜିଲା। ତାର ମହିମା ଅପ୍ରମେୟ ନିମିତ୍ତେ ବହେ ନାନା ଦେହ। ଦକ୍ଷିଣ ଭୁଜେ ଚକ୍ର ଧରି ଗରୁଡ଼ ସ୍କନ୍ଧେ ବିଜେ କରି। ଚକ୍ର ପ୍ରହାରେ ନକ୍ର ମାରି ହସ୍ତିର ହସ୍ତ ହସ୍ତେ ଧରି। ଜଳୁ ଉଦ୍ଧାରି ନାରାୟଣ ଅନ୍ତର ହୋଇଲେ ତତ୍କ୍ଷଣ। ଅଦିତି ପୁତ୍ରଙ୍କର ସାନ ଗୁଣରେ ଜ୍ୟେଷ୍ଠ ସେ ବାମନ। ତ୍ରିପାଦେ ତିନି ଲୋକ ଜିଣି ସେ ଅଧିଯଜ୍ଞ ନାମ ଭଣି। ଯେ ଧର୍ମ ମାର୍ଗେ ନିତ୍ୟେ ଥାନ୍ତି ଯାଚଜ୍ଞା ବିନା ତା ସମ୍ପତ୍ତି। ଈଶ୍ୱର ଆଦି ତନୁ ଧରି କେହି ନ ପାରେ ତାହା ହରି। ସେ ବଳି ଦୃଢ଼ ସତ୍ୟ ମନେ କୃଷ୍ଣ ଚରଣ ଆରାଧନେ। ମନ୍ତ୍ରୀର ବୋଲନ ଶୁଣିଲା ତ୍ରିପାଦ ଭୂମି ଦାନ ଦେଲା। ବିଷ୍ଣୁର ପାଦର ଯେ ଇଚ୍ଛା ଇନ୍ଦ୍ରାଦି ପଦେ ନାହିଁ ବାଞ୍ଛା। ସର୍ବ ସମ୍ପଦ ଆତ୍ମା ତୁଲେ ଅର୍ପିଲା ବିଷ୍ଣୁ ପାଦ ମୂଳେ। ତୁ ଯେ ନାରଦ ତାର ଅଂଶେ ଶରୀର ବହୁ ମୋର ବଂଶେ। ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଭକ୍ତି ହଂସ ରୂପେ କହିଲା ଭକ୍ତ ତୋଷ ଅର୍ଥେ। ତହୁଁ ଲଭିଲୁ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ ଯେ ଯୋଗୀ ଗଣେ ବିଦ୍ୟମାନ।
जे ज्ञाने कृष्णर चरण सुखेण पसन्ति शरण से मन्वन्तरे मनुवंशे श्वेते जे चक्रवर्ती अंशे दुष्ट राजाଙ୍କୁ 10 दिगे जिणि स्थापिला साधु मार्गे त्रिलोक परे सत्यलोके कीर्ति विस्तारी कौतुके से धन्वन्तरी रूप धरी ब्रह्मांड मध्ये अवतरी हरिला प्राणींकर व्याधि भियाई मंत्र मौषधि यज्ञे सुभाग भोग कला प्राणींकी आयुर्वेद देला ब्राह्मण बध देखि कोपे से पुनि परशुराम रूपे परशु दक्ष भुजे धरी अवनी पर्यटन करी क्षत्रिय रुधिर तर्पणे तोषिला निज पितृगणे मोर वचने दयितारी इक्ष्वाकु वंशे अवतरी पिता वचने गला वन स्वपत्नी सहिते लक्ष्मण सीतारा बण नेला हरि से कोपे तार वंश मारी विभीषणଙ୍କୁ लंका देले देवंक भय निबारिले त्रिपुर बद्धे जेन्हे हर से रूपे तेज रघुबीर से तेजे उरगम कर नक्र समूह थर हर जलधि तारे भय करी ताहार निज रूप धरी चरणे शरण पशिला लंका गमने मार्ग देला दिग विजये लंकापति ऐरावत नामे हस्ती ताहार संगे बाद करी उरस्पर से दंत चूरी देखी भाजिला गज श्रेष्ठ रावण संगे काहि हट सेहि रावण दर्परणे श्रीराम संहारिले बाणे भूमिर भारा निवारणे क्षीर समुद्रे देवगणे ईश्वर संगे देव बळे न मिले चरण कमळे अनेक मते स्तुति भणी विष्णु संतोष ताहा शुणी संतोषे शुक्ल कृष्ण केश जंघू उपाड़ी हृषिकेश सेबेनी रोम मही तले जन्मी असुर संहारिले हरिले अवनीर भार महामहिमा चक्रधर तिनि दिवसे नारायण शोषिले पूतनार प्राण मासके नंद गृहे हरि पादे सकटा चूर करी दधि मंथन काले हरि रोळे बांधिला नंद नारी से रोळ संगे नंद बळा बेनी अर्जुन मध्ये गला अति उत्सर्ग बेनी वृक्षे उपुड़ी पड़िले प्रत्यक्षे से पुणी गोवत्स रक्षणे काळेन्दी तटे वृंदावने बसा बालक विष जळे पशिले तृषार विकळे सकळे कले जलपान तत्क्षणे हारिले जीवन अद्भुत देखि भावग्राही अमृत नयने अनाई ताहांकु जीवदान देले से जळे सर्पकु देखिले जिहा चंचल विष बळे विहार काळिंदीर जळे दूरे निबैसी नाग बळ अमृत कले विष जळ जंतुंकु कराइले पान अद्भुत गति भगवान अंबिका बने गोपजने शयने निशि अर्धमाने अग्नि बेढ़िला बेगे आसी प्रलया नल प्राय दिशि अनल देखि नंद बळा बदन लुचा बोइला डरे लुचाइले मदन गोविंद कले अग्निपान बांधिबा पाई डोर आणी जेते जोखिला नंद राणी बांधि न पारे नंद नारी महामहिम नर हरि मातार कोळे बसिथिला जृंभणे मुख विस्तारिला गोपी चाहिले ता बदन उदरे अशेष भुवन
ऐश्वर्य लीला तार देही देखी शंकित मन होई। वरुण पुरुदयी तारी नंदकु बंदी मोक्ष करी। वरुण पुरु जेतेबेले नंदकु आनिले गोकुले। गोपाळे वरुण भुवन देखिबे बोली कले मन। ताहांकु निद्रा काले नेई वरुण भुवन देखाई। पुणी मायारे भगवान देखाई आपणा भुवन। से पुणी बलदेव संगे बने खेलंती नाना रंगे। व्योम असुर माया कला गोपाळ पुअंकु हरिला। गिरी क्रोटरे नेई थोई द्वार रुंधिला शिला देई। ताहा जानिले चक्रपाणी बंदीरु गोपसुत आणी। असुर जीवन हरिले पुणी अद्भुत कर्म कले। गोपाळे नंद गोप मेळे इंद्र उत्सव यज्ञ काळे। गोविंद बोले यज्ञ भांजी पर्वत गोवर्धन पूजी। मेघ पवन घेनी संगे इंद्र मिलिला गोपे बेगे। इंद्र बरसे कोप करी प्रलय काळे जेन्हे बारी। ता देखी कृष्ण दया चिते गोरु गोपाळ रक्षा अर्थे। शपथ बरस कुमार हस्ते उपाड़ी गिरिवर। छत्र पराए बाम करे तोलिला अंगुली अग्रे। शपथ दिन बरसिला कृष्णर करे गिरि थिला। भये चिंतीर्ण सुर राय शरण गला कृष्ण पाए। आसी सुर भिघेनी संगे पूजिला कृष्ण पाद जुगे। गोविंद नाम देई गला संतोषे पुरे प्रवेशिला। पुणी शरद ऋतु काळे गोविंद जोग माया बळे। रात्रे शशांक रश्मि जाळे रास उत्सव गोपी मेळे। मधुर वेणुनाद गीते मन मोहिले बामा जेते। अनंग मोहे ब्रज नारी गोविंद संगे क्रीडा करी। शुणी कृष्णर वेणु स्वन मिलिला कुबेर नंदन। गोपींकी हरिबार आसे लुचि बसिला वन देशे। ताहाकु धरी वेणुधर कर प्रहारे छेदी शिर। मणि हरिले तार शिरु अशेष जन पिता गुरु। प्रलम्भा खर बकासुर केशी धेनुका षण्ढा वीर। मुष्टिक मल्ल कुबलया कंस जबन घोर माया। नारका साल्व पुंडरीक कपि बल्वल दंत वक्र। शपथ षण्ढ विदुरथ संबर रुक्मिणीर भ्रात। काम्बोज मत्स्य कुरु वीरे सृंजय केकय अपरे। एहांकु संग्रामे निबारी भीम अर्जुन संगे करी। परम पदे देले स्थान माया मनुष्य भगवान। कଳି प्रवेश काल बळे प्राणिये चेतना चंचले। भारती न पारंती धरी अल्प आयुष देखी हरि। जन्मिले व्यास रूप धरी अशेष श्रुति शास्त्र करी। वेद द्रुमकु शाखा कले एकु अनेक बुद्धि बळे। असुरे रही वेद मार्गे मायाभिमाने कଳି जुगे। मयद इतर संगते दृश्य अदृश्य बेनि पथे। से कथा जानी जगन्नाथे बुद्धावतारे जनहिते। कपट माया मोह बसे पाषाण्ड मार्ग उपदेशे। अनेक दुर्गति हरिबे सुजन जनंकु रखिबे। पुणिये कଳି जुग अन्ते साधु जनंक गृह गते। कृष्ण स्मरण गुण गाथा नोहिब जेबे हरि कथा।
ଦୁଇ ଯେ ପାଷାଣ୍ଡ ଆଚରିବେ ସେ ପଞ୍ଚ ଯଜ୍ଞ ନ କରିବେ। ରାଜା ହୋଇବେ ଶୂଦ୍ର ଜନି ପ୍ରଜା ପୀଡ଼ିବେ କର ଧନି। ଯେ ସ୍ୱାହ୍ୟା ସ୍ୱଧାବ ସତ୍କାର ଛାଡ଼ି କରିବେ ଦୁରାଚାର। ଏ କର୍ମ ଦେଖି କଳ୍କି ରୂପେ ଅଶ୍ୱ ଆରୋହୀ ମହାକୋପେ। ଖଡ୍ଗ ଉଭାରିବେ ନିହସ୍ତେ ଶେଷେ ସ୍ଥାପିବେ ଧର୍ମ ପଥେ। ସର୍ଜନେ ମୋହି ଋଷି ନବ ପ୍ରଜାପତି ଏ ତପ ଭାବ। ସ୍ଥିତିରେ ଧର୍ମ ମନୁଗଣ ଯଜ୍ଞ ସ୍ୱରୂପ ବିଷ୍ଣୁପଣ। ଅମର ଗଣ ରାଜା ଗଣ ସଂହାରେ ଅଧର୍ମ କାରଣ। ଯେ ହର ହରେ ତିନି ପୁର ଉରଗ ଆଦି ଯେ ଅସୁର। ଅନନ୍ତ ଶକ୍ତି ଦାମୋଦର ଏ ସର୍ବ ବିଭୂତି ତାହାର। ଯେଣୁ ସେ ମାୟା ରୂପ ଧରେ କଳ୍ପ କଳ୍ପାନ୍ତେ ସୃଷ୍ଟି କରେ। ଯେ ବିଷ୍ଣୁ ନାଭି ଜାତ ପାଦ ଆବୋରି ଭୁବନ ଚଉଦ। ଯା ବେଗେ ପ୍ରକୃତି କମ୍ପିଲା ନିଜ ବିକ୍ରମେ ଯେ ଧଇଲା। ସେ ବିଷ୍ଣୁ ମହିମା ସଂସାରେ କେ ଗଣି ସଂଖ୍ୟା କରିପାରେ। ଯେ କବି ଭୂମି ରେଣୁ ଗଣି ସେ କି ପାରିବ ପରିମାଣି। ତାହାର ମାୟା ବଳ ଗତି ତା ଅନ୍ତ କେହି ନ ଜାଣନ୍ତି। ତୋର ଅଗ୍ରଜ ମୁନି ଶାନ୍ତ ସେ କାହିଁ ଜାଣିବେ ତଦନ୍ତ। ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ନ ପ୍ରମାଣେ ଅପରେ କେବା ତାହା ଜାଣେ। ବାସୁକୀ ଅୟୁତ ବଦନେ ସମର୍ଥ ନୁହେଁ ଗୁଣ ଗାନେ। ଯାହାରେ ହରି ଦୟା କରେ ସେ ଯେବେ ନିଷ୍କପଟ ଧରେ। ଦୁସ୍ତର ମାୟା ସେ ତରନ୍ତି ଦୁଃଖେ ସଙ୍କଟେ ନ ପଡ଼ନ୍ତି। ଶ୍ୱାନ ଶୃଗାଳ ଭକ୍ଷ ଦେହେ ଏ ମୋର ବୋଲି ଜ୍ଞାନ ନୋହେ। ଏବେ ନାରଦ ଶୁଣ ଧୀରେ ଯେ ବା ତରିଲେ ମାୟା ଘୋରେ। ତା ମାୟା ଚିତ୍ତେ ଜାଣି ଭଲେ ଯେ ସଂସାରୁ ତରି ଗଲେ। ମୁହିଁ ଜାଣଇ ମାୟା ତାର ତୁମ୍ଭେ ସନକାଦି ଶଙ୍କର। ପ୍ରହ୍ଲାଦ ଜାଣେ ଅନ୍ତର୍ଗତେ ମନୁ ଯେ କୁଟୁମ୍ବ ସହିତେ। ପ୍ରାଚୀନ ବାହିର୍ଭୁଅଙ୍ଗ ଧ୍ରୁବ ଇକ୍ଷ୍ୱାକୁ ମୁଚୁକୁନ୍ଦ। ବିଦେହ ସୋମ ସୁତ ଗାଧି ରଘୁ ଅମ୍ବରୀଶ ସୁବୁଧି। ଗୟନ ହୁଷ ଆଦି ଯେତେ ଶୁଣ ନାରଦ କାହୁଁ ତୋତେ। ମାନ୍ଧାତାଳର୍କ ଶତଧନୁ ରୁନ୍ତି ଦେବ ଯେ ଗଙ୍ଗା ସୋନୁ। ଅମୃତରୟ ଯେ ସୌଭରି ଦିଲୀପ ଉତ୍ତଙ୍କ ଯେ ବଳି। ଶିବିଦେ ବଳ ପିପଲ୍ଲାଦ ସାରସ୍ୱତ ସଙ୍ଗେ ଉଦ୍ଧବ। ଯେ ପରାଶର ଭୂରିସେନ ରାବଣ ଭ୍ରାତ ହନୁମାନ। ଶୁକ ଯେ ଉପ ଇନ୍ଦ୍ରଦତ୍ତ ବିଦୁର ଆଶ୍ରିସେଣ ପାର୍ଥ। ବ୍ରାହ୍ମଣ ଶ୍ରୁତ ଦେବତୁଲେ ବିଷ୍ଣୁ ମାୟାରୁ ତରି ଗଲେ। ହୁଣ ଯବନ ଶୂଦ୍ର ସ୍ତ୍ରୀ ଶବର ତୁଲେ ଗଲେ ତରି। କୃଷ୍ଣର ରୂପେ ମନ ଯାର କିବା କହିବା ଗତି ତାର। ଅଦ୍ଭୁତ କର୍ମ ଯେ ତାହାର ଯେ ଭାବେ ନାହିଁ ପରାପର। ତା ଭକ୍ତି ଶିକ୍ଷା ଅଟେ ଯାର ସେହୁ ତରନ୍ତି ମାୟା ଘୋର। ନିତ୍ୟ ପ୍ରଶାନ୍ତ ସେ ନିର୍ଭୟ ପ୍ରବୋଧ ମାତ୍ର ଯାର ଦେହ। ସେ ଶୁଦ୍ଧ ସର୍ବ ଘଟେ ସମ ରୂପ ଅରୂପ ପରଧାମ। ଶବ୍ଦ ନ ପାରେ ଯାହା କହି ଅନେକ କ୍ରିୟା ଯୋଗ ବହି। ଯାର ସମ୍ମୁଖେ ଭଗବତୀ ଲାଜେ ପଳାଇ ଶିରପତି। ଯେ ବ୍ରହ୍ମ ଜ୍ଞାନୀ ମୁନି ଗଣେ ଯାହା ସ୍ମରନ୍ତି ଅନୁକ୍ଷଣେ। ନିଜ ସ୍ୱରୂପ ତାର ଚିନ୍ତି ପରମ ପୁରୁଷ ବୋଲାନ୍ତି। ଅଜରାମର ଯେ ବିଶୋକ ନାହିଁ ଯାହାର ରୂପରେଖ। ଯାହାର ମନ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ କୃଷ୍ଣ ବିଷୟେ ଅବିରତେ।
ଭାବି ଛାଡ଼ଇ ସର୍ବତାପ ଇନ୍ଦ୍ର ନ ଖୋଳେ ଯେହ୍ନେ କୂପ। ସେ ହରି କୈବଲ୍ୟନାଥ ଭାବ ସ୍ୱଭାବ ଏ ଜଗତ। କରାଏ ସର୍ବଦେହେ ବସି ସମାଧି ସ୍ୱଭାବ ପ୍ରକାଶି। ଦେହ ବିଯୋଗ କାଳେ ଦେହି ଗଗନ ପ୍ରାୟେ ଶୂନ୍ୟେ ରହି। ତେଣେ ତାହାର ସଙ୍ଗ ନାହିଁ ଜନମ ମୃତ୍ୟୁ ତାର କାହିଁ। ହେ ପୁତ୍ର କହିଲି ମୁଁ ତୋତେ ହରି ମହିମା ଭାବି ଚିତ୍ତେ। ସତ ଅସତ ରୂପ ସେହି ଅଶେଷ ମାୟା ରୂପ ବହି। କରଇ ଆତ୍ମା ଖେଳା ଲୀଳା ତାର ଚରିତ ଭବ ଭେଳା। ଏ ଭାଗବତ ଧର୍ମ ଯେତେ ଗୋବିନ୍ଦ କହିଥିଲେ ମୋତେ। ଏ ସର୍ବ ସଂଗ୍ରହର ମୂଳ ଅଶେଷ ଧର୍ମ ଯଜ୍ଞ ଫଳ। ଲୀଳା ବିସ୍ତାରି କହ ମୁଖେ ସୁଜନ ଜନଙ୍କର ସୁଖେ। ଯେମନ୍ତେ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଚିତ୍ତେ କୃଷ୍ଣ ବିଷୟ ଅବିରତେ। ଯେମନ୍ତେ ନାଶେ ଶୋକ ମୋହ ଇତି ସଂକଳ୍ପିତା ତ କହ। ବର୍ଣ୍ଣିଲି ଈଶ୍ୱରର ମାୟା ଯେ ଶୁଣେ ତରେ ତାର କାୟା। ମାୟା ନ ଲାଗେ ତାର ଚିତ୍ତେ ଯେ ମୁଖେ ଗୁଣେ ଅବିରତେ। ଏମନ୍ତ ଭାଗବତ ବାଣୀ ନାରଦ ବ୍ରହ୍ମା ମୁଖୁ ଶୁଣି। ମନ ଆନନ୍ଦେ କୃତକୃତ୍ୟ କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍କନ୍ଧେ ବ୍ରହ୍ମା ନାରଦ ସମ୍ବାଦେ ସପ୍ତମୋଧ୍ୟାୟ।